हम तो हाई पढ़ल ससुर जी अनपढ़ आपकी डॉक्टर मांगीला जहिया वाटर देवे ले टमाटर। सपना देखा के हमके भुला के दूसरा से शादी रचैल बोलम जी ई कहा कोइलो सोनम जी ई कहा कोइलो बोलम जी ई कहा कोइलो। पर चढ़ जाना ऊपर ठीक ठाक अरे तेज करो साउन मन बाटे डाउन बम बम न बोला होता लागे घाटा साटा भइल नइखे बेज प बैठो मेज प चढ़ो ना करेज प 2000 लेके आइलू स्टेज पर दे हम कतला तया जइबू तहार के पी है 10 टकियावा दी ना बाल्टन के आओ अभा 2 रुपया हो दे हम 2 रुपया 2 रुपया हो दे हम 2 रुपया तो होते ये चोली रंगाई दे हम 2 रुपया हो आके आवतानी खेले खातिर रंगबा वीर पर साल वैसन हाल करी हो ना फिर बन ठन के गोरी जल्दी निकल बाहर हो। तनी हेने सुनी तो का बोला? कहा तनी कि हम सुननी है ये सब सही बात बा का सही बात बा? मतलब रउआ बाहर जाता नहीं हमके छोड़ के। अरे ना हो, तुम्हारा के छोड़ के हम कहाँ जाए? बिना मोरा मोरा जी